वेदांती फिल्म्स प्रोजेक्ट। चढ़ल पूरा हो करतावे मन यारे सुनाए सनम बा फीलिंग चढ़ल पूरा हो हे राजा जानी धरी न कोरा हो देखी भइले या जोरा हो हे राजा जानी धरी न कोरा हो देखी भइले या जोरा कलिंग स्टूडियो मुसेपुर छपरा। चूसे दहने पोठकिले चूमे दहने होई दीदिया बाई एही में लागल रहबो का खाली भइल सबेरे अब उठाना हाली ए राजा चूसे दहने पोठकिले चूमे दहने होई दीदिया बाई एही में लागल रहबो का खाली भइल सबेरे अब उठाना हाली आवतनी पास बात बावे बड़ी खास जन कहरा झका झोरा हो हे राजा जानी धरी न कोरा हो देखी भइले या जोरा हो हे जी जानी धरी न कोरा हो देखी भइले या जोरा हो हटी खुशबू से भरल बा तोहर बदन हो अच्छा मिलते महकमा हो लटहना टन हो हटी होने छोड़ी बा प्रीत बलम हो जग जहे या माता